जय श्री कृष्णा, राधे राधे। या नागपंचमी री कहानी कही रूं। सावण सुद में आवे, दो पंचम आवे। जदी एक जाट जाटणी वेवे, जदी बढ़िया रही रा वेवे, नाग बावजी री पूजा करे, धर्म ध्यान में बहुत वेवे। जदी यूं करता लगा वने एक कन्या वेवे, एक कन्या वे, अन वंडी थे जो वणी कन्या री माता मरी जाए, जदी वणी लुगाई मरी जाए, जदी कई करे, छोरी तो घणी वत्ता बड़ी वतवा लागी के अबे आज छोरी ने कुण पालेगा, कुण कई करेगा, आपणे ही पाड़ोसी विया, अटी अटी का, ए भाई छोटी बच्ची है, दूसरो ब्याव कर लो, दूसरी शादी कर लो। जट वणा रे चारे लागी, अन वणी जाट है जो दूसरी शादी करी काढ़ी है, दूसरी शादी कीधी है, तो रेता रेता वंडे एक कन्या वी, जदी वणी पहला वाली कन्या ने तो वंडे how राखे कोई नी है, अन वंडी कन्या वी है जन बढ़िया राखे, एक मानेती वीगी, एक मानेती वीगी, दोया रे घड़ी वत्ता बड़ी वत्ता बड़ी वेई गी है। जट वणा पति ने कियो, जावो अणा दोया रे जो घर वर देखो, मारी कन्या रे तो अच्छो मेल मारिया बंगलो वारो देखजो, और अने हे कटे पनाई दो, जदी दोया रे नारेळ झेले दीधा है, दोया री हगई करीने आवो। जट वो फरता फरता है, वंडी छोरी ने पचाली छोरी ने ते है, आज बढ़िया बिल्डिंग वाला ने 3 मंजिल वाली बिल्डिंग है, धनमाल वाला री शादी करीने आई गयो। अबे तीसरा री शादी करे वणी छोरी री, कुमातेती री, पहला वाली री वणी शादी कटे वे कोई नी है। जदी कई करे, फरता फरता कोई शादी करे कोई नी, कोई नजरे आवे कोई नी। तारू की गनकड़ो नजरे आयो, जट वणी गनकड़ा रे वणी तो है जो बांधी दीदो, लच्चो बांधी दीदो, फलाणो दन है, मारी छोरी ने पनवा आई जाजो। जट धर्मराज जी सब देखी रहा है, कुमानेती लारे कई कई करे वा माँ जो। जट लईने आज वने मेल मारिया वाली ने पनाई है, वने डांड डाईचो खूब दीदो। अबे बरात लईने आया है, अने गनकड़ा रे तो कुण बराती आवे, सब घर रा बराती आई। तो भोलेनाथ, राम लक्ष्मण, 33 करोड़ देवता गनकड़ा रो रूप करी काढ़ियो। अन धर्मराज जी या वणा लारे बराती आई गया है। अन यूं करीने दोई पनीन गया, वणी छोरी तो डर रोवे है के गनकड़ा लारे शादी वेई री है। जदी पाड़ोसनिया बेटी छोरिया सहेलिया है, कोई पकोड़ा वणी लायो, कोई पूड़िया वणी लायो, और वणी लड़की ने तो बहुत डाइन डाईचो दीदो है। अन वणे कई दीदो कोई नी, पाड़ोसनिया है, वणी लड़कियां है, आज दीदो गन्ना में बांधी दीदा है पकोड़ा, के जा, जटे तने भूख लागे, जटे खाई लीजे। जट वा तो बरात तरी गई है। जट चालता चालता गनकड़ा रो रूप है, वो तो जीबान लपरक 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 करे। चालता चालता पानी रो किनारो आयो है, जटे बेई गया है, ओ भला भगवान, मारा पापा, मारा बाप, जटे मने बांधी है, गनकड़ा लारे शादी करे, गनकड़ा लारे रहणो पड़ेगा। जटे जब गन्ना री गांठड़ी खोली है, खावा लगी है कि आप खाओ, गनकड़ो जीबान हलावे, लड़क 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 तो हलावे, तो के नी आप जीमो। जट गनकड़ो लपड़क लपड़क सब खाई गयो है। आदो वने राख्यो, वणी खादी कोई नी, गांठ बांधी करी है, गन्नो धोई दीदो, चली गई। वही पीपरो आयो है, जटे नारेळ झेलायो के तणी में मूं फेटूंगा, दरपे मती, पूंछड़ी पकड़ी लीजे। जट वा छोरी तो बड़ बड़ पीपरो फाट्यो है, अन महीने समाई गई है, जाइन देखे तो कई है, हस्ती, घोड़ा, लाव, लश्कर, धर्मराज जी या हिंदा झूला, एक दरवाजा आयो, दो दरवाजा आया, हात दरवाजा आया है, सिंहासन पे झूली रहा है, ना आछी आगनिया फूला री वर्षा 33 करोड़ देवता करवा लागा है, आगनिया करवा लागा है, वांदीन में ले लीधा है। जट यूं करता लगा 12-12 महीना वेई गया है, अन वंडे तो एक कंवर वेई गयो है, कंवर वेई गयो तो नाम कानो राख्यो है, और वणी छोरी ने पनाई मेल मारिया वारा ने, आज मेल मारिया तो कटी उठी गया राव रा तो, ए जो झोंपड़ी वेगी, झोंपड़ी रा राव वेई गया वटी तो। अन जदी भी कई करे, देखवा गयो, 12-12 महीना वे, जावो मारी छोरी ने लेन आवो, कई हाल है। जट छोरी ने लेवा गयो है बाप, बाप लेवा गयो तो कई देखे मेल री जगह तो टूटी झोंपड़ी वेगी, राव रा रतन वेई गया, रतन रा राव वेई गया है। जट अबे होजे तो बेटी लादे कोई, बेटी तो काचकड़ो मारी, ने हामी आई री, पिताजी, पिताजी। का बेटा, ई कई हाल वेई रा? ओ पिताजी, था तो मेल मारिया रे पनाया, लेकिन मारा किस्मत में झोंपड़ी लिखी, लेकिन गाया चराई रू काचकड़ो मारी। जट बाप रे आंखा में आंसू आई गया, बाप घरे लेन आयो, ओ ज्ञान जी, सावण महीनो आयो, मारी बेटी ने भेजो। जट बेटी ने लेन आयो है, जट बेटी सब माँ ने हाल हुणाया है कि मारे तो सब है जो वलमाई गया है, अने जावो वणी बेटी ने लेन आवो। ओ भला भगवान, बाप के वणी बेटी ने कटू लेन आऊं, गनकड़ा ने तो पनाई वणी पीपरा रे वटे बांध्यो, जट पीपरा रे वटे होसतो होसतो जाइन बेई गयो, अफसो अफसो करी, वो ज गनकड़ो लर लर, कारो गनकड़ो आयो, लर लर जीबान काढ़तो लोको, जट वणी बाप ओरखी काढ़ियो है, बाप ओरखी काढ़ियो है, बाप ओरखी काढ़ियो है, आ तो क्यों है, बाप ओरखी काढ़ियो, जट लेन क्यों, वेन वे तो वो गनकड़ो आयो है, गनकड़ो आयो है। हाँ, ने जट वणी गनकड़ा ने पूछ्यो है, जट क्यों के जद गनकड़ा री पूंछड़ी पकड़ी काढ़ी, क्या? गनकड़ा री पूंछड़ी पकड़ी काढ़ी है, गनकड़ा री पूंछड़ी पकड़ी काढ़ी है, जट लेन क्यों है, ओ हो, जट वो बाप ही है जो अरोग्यो, मैंने मुदर पछाड़ी पछाड़ी चप अरोग्यो के जटे जाई जटे मारी बेटी रो पतो लागी जागा। जद पीपळो फाट्यो, आदो अठी फाट्यो, अठो फाट्यो, अठो में परा गया बाप ही। जाइन देखे तो बेटी तो सिंहासन में झूला झूली री है, अने नौकर चाकर चंवर ढोरी रा है, कानो खोरा में है। झट बाप रे तो खुशी रा आंसू छलकी गया। ओ पिताजी, बेटी तो बाप रे लपी गई है। ओ पिताजी, ए बेटी, बाप रे खुशी रा आंसू, खोरा में कानो यो, काना ने देखी, अन खुश हुई गयो बाप तो। झट वही बाप एक दन रियो, दो दन रियो, चाल बेटी, 12-12 महीना हुई गया, चाल थारी माँ बुलाई री है, आ जो घरे पग फेरो करवा आव। झट वणी वे जो, झट वणी धर्मराज जी ने कियो है, आ के, ओ जमाई सा, धोक लाग गया, को मारे कठे धोक लागो, के आप मारा ससुरा जी हो, के आप भेजो, के ए जदी काना ने छोड़ी जावो ने आपरी बेटी ने ले जावो। जद काना ने तो वठे राख्यो है, बेटी ने ले गया। बेटी तो वार वार तो मोती आ रिया, हिंगरू पसरू रा गाबा पेरिया। अन झट जाइन देखे कई है तो मारी तो आंखा खुली गी है, बाप लेन आयो घरे। अबे माँ बेटियां देखे, ओहो, अने घनकड़ा ने परणायो, न अतरो कटु वे गयो, हिंगरू मसरू रा गाबा पेरा, वार वार मोती आरवा। झट वणी माँ रा पेट में कपट आई गई। जाय छोरी, वणी बेटी ने हिकाई दीदी, जाओ दो जणी हांपड़वा जाओ नदी माथे, सावण आयो है जो नदी माथे हांपड़वा गया तो देख, या हांपड़े ला धक्को दे दीजे, सब खोलाई दीजे। जो चाल बेना, चाल बेना, दोई बेना बेना है जो नदी पे हांपड़वा ने गई, एक एक वेस ले लीधो, सब गाबा खोली दो बेना, आप पेला हांपड़ो दीदी। झट वा हांपड़वा लागी, जेवरात ले लीधो, हिंगरू मसरू रा गाबा ले लीधा। अन झट बेन रे तो लात दीदी है, वा तो समुंदर में पड़ी गई है। समुंदर में है तो धर्मराज जी है, तो शेष नाग झेली लीधी है। शेष नाग झेली ने तो नाग री बामी में ले गया है। और वा होनो, रूपो, जेवरात, हिंगरू मसरू गाबा लेन आई है, नाचती लेकी माँ बेटियां लेन आई है। अन उन्हें वी गाबा पेराई, अन वी सब जेवरात पेराई, उन्हें हारे भेजी दीदी है, हारे भेजी दीदी है। तो अबे हारे भेजी तो उन्हें पति धर्मराज जी वतरावे तो बोले कोई नी, अतरो तो छेवड़ो काढ़ी राख्यो। अन कई काम भरावे तो टक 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 टिचकारियां करे। का यो करनो टक टक, का काना ने खिलावणो टक टक, का गाया रे चारो लाखणो टक टक करे। अन बोले कोई नी धर्मराज जी के या कई रचना है, पीर जाइन आया, अन बोले कोई नी, अतरो घूंघट काढ़ी राख्यो, कानो ही मारो रोई रो है, अन ढांडे चोपे है, आ जो गाये चारो खाई री कोई नी, वा तो बा भाई वेगा। अठी शेष नाग है, आज उन्हें अच्छी अच्छी राखे करे, अने सबने है दूध पावे, अने करे। जदी नाग बाजी कियो धर्म री बेन है, माँ ने कियो जदी वा रेवा लागी है, जदी नाग नागणी है परकमा देवा गया है, अने कियो है के बेटा थोड़े दूध पाई दीजे, उनो करी, अने अणा ने ठंडो करी, क्या मूं पाई दूंगा शेष नाग के छोटा छोटा बच्चा, झट वा तो है, आज दूध उनो कीधो है, अने उणा ने सबने है जो घंटी वजाई है, सब दूध पीवा आई गया है, तो जदी वणा तो कंडो तो है, का घंटी वजाते ही नी तो जारा जोरी में आया है, कंडा तो पूंछड़ी भरी गई, कंडो मुंडो भरी गयो। झट वा तो है जो रोवा लागी है, रुई रे पैर में ले नाग नागणी आया, फूंफारा दा नागणी के कसी ने लेन आया, तो मारा बच्चा रे सब री पूंछड़िया भरी गई, कंडा मुंडो भरी गया सरप रा, के डचूं के मानवान, कई डचे अपने धर्म री बेटी है, देख या कई कई री वा तो है जो रुई रा पैर में लेन कई कई री है। जीवो मारा खांड्या बांड्या वीर, पैरो मारा डकणी रा चीर, डकणी रा चीर, फाट फूट पड़िया, जीवो मारा शेष नाग नागणी। देख नागणी कसी दुआ करी री है, अणा नंडे कई डचे, धर्म री बापा बेटी करी आया, धर्म री अणा री बेन है। वा यूं करता लगा, वा तो रोज यूं ज करे, दन उगे है, अन उणा बच्चा ने आज रुई रा पैर में लेवे, अटी अटी पूंछे न दवा हवा लगावे, अने जीवो मारा खांड्या बांड्या वीर, पैरो मारा डकणी रा चीर, डकणी रा चीर, फाट फूट पड़िया, जीवो मारा शेष नाग नागणी दुआ करी री है। जद नाग नागणी के, ओहो, देख अपनी या तो दुआ करी री, अपने माँ बाप माने, अनार भाई माने है, अन अंडा लारे बहुत बुरो व्यो है, माँ सोकेली माँ है, आज समुंदर में धक्को दीदो है, अपार अंडे राखी रा। वा यूं करता लगा, वा तो रोवा लागी है। जदी वा के, ओ भाई, माँ बाप ने एक दन नाग नागणी ने कियो है के मारा काना री घणी ओरू आई री, क्यों रोई री? के मारा काना री ओरू आई री। जद मने मिले लावो, नागणी फंफड़ा मारे, नी मिलावणो, मनक मारने पाछो आवे कई। कि नाग बापजी कियो, एक दान तो मिलावा, अपनी धर्म री बेटी है। झट लई, आन वटे गई है, अधरक अधरत हुई है, आन मेला रा तो है जो द्वार बंद दिया, दिया मिलावा ने लाया काना ने। खुल खुल रे मारा बजड़ का कमाड़, झप झप रे मारा झपल का दीवा। काना री माँ के जा मूं आई गई, ढांडा रे चोपो लाखवा वारी मूं आई गई झट झपला के दीवा जुवाई गया, कमाड़ खुली गया, ढांडो चौपा ने चारो लकाई गयो, कानो आई गयो, काना ने ले लीधो मजरात, अदरा जगलिया टोपी पेराया, दूध पायो, कानो तो जगलिया काजर टीकी कीधी है, देन पाछी हरी गई है। और आज राजो देखी, धर्मराज जी देखी बोले, ओ हो, आज कानो रोयो नी, आज अतरो श्रृंगार करी राख्यो, काना ने तैयार करी राख्यो, और झपलक दीवा जोवई रहा है, अने ढांडा रे, गाया ढांडा है, बलाटा नी करी, चारो पूरी खावा लागी है। धर्मराज जी ने कई न कई डाउट वेवा लागो है। फेर दूसरो दन वियो उनके दूसरो और मने कानो मिले लावो, नाग नागणी कानो फेर मिलावा आया है। फेर कियो, खुल खुल रे मारा बजड़ के कमाड़, झप झप रे मारा झपलक दीवा, काना री माँ के ज आई गई हूँ, ढांडा रे चोपो लाखवा वारी आई गई हूँ, चारो पूरो लाखवा वारी न झपलक कमाड़ खुली गया, झपलक दीवा जोवाई गया है। आ ने कानो है, आई गयो है, ढांडा चोपा रे चारो लाखी दीदो, कानो हंसे, कूदे, खेलावे, कूदे, काजर टीकी कीधा, जगले टोपी जावा लागा, धर्मराज जी कमाड़ पाछे छुपी रहा, झप झप इन कमाड़ हाथ पकड़ी राख्यो है, पकड़ी राख्यो, ओ हो, या तुम्हारी पत्नी है, के मने छोड़ी दो, मूं दुख री मारी आई हूँ, आप मारा हाथ पकड़ लोगा, आपने नाग बापजी सबने डची जागा, के डचेगा, डचेगा, आपने जावा देऊं कोई नी हूँ। जद धर्मराज जी पकड़ी काढ़ियो है, जद नौकर चाकर ने धर्मराज जी कियो वणी पेला वारी बेन ने कि अब हमारा थारा रूप करी न अठे आई है। जद वणे तो हाथ नौकर चाकर ने कियो हाथ पग तोड़ी चुरंगियो करी पेटी में बंद करी पहुंचाई दो। जद वणी बेन ने तो हाथ पग तोड़ी चुरंगी करी बेन ने पहुंचाई दीदी है। जद वो तो चार जणा ले गया, माँ कोड़े ले गया, ले ले माँ, लो माँ जी, आपरी बेटी रो सामान आयो, बेटी रो आयो। माँ तो नाचे कूदे, ओ मारी बेटी अतरो धन भेज्यो, ओ मारी बेटी अतरो, पेटी माथे बेगी और बेटी में ने बलाटा करी, ए माँ खोल, ए माँ खोल, वा तो धन री लोभी माँ। आ जो के मारो अतरो धन भेज्यो, अतरो धन भेज्यो, फेर उन्हें पेटी माथे नाचे वा चमाक चमाक, मारी बेटी अतरो धन, ए माँ खोल खोल, जो खोले पेटी तो फाटा टूटा तो गाबा पेरवा, अने हाथ पग ने चुरंगा करी, खून ऊं लत्ता पत्ता वेरी करी काढ़ियो। ए माँ, थे लालच कीधो, बेन री जगह मने वेली जो देख, मने चुरंगी भेजी दीदी, मारी तो कई दशा वणाई दीदी। पेला मने मेल मारिया रे चूण वेलायो, तो टूटी झूंपड़ी वेगी। अतरो बेन रो वंडा भाग रो वंडे मिले। वा यूं करी वंडे रावा लागी, कीधो है। अने जदी धर्मराज जी देखीन बोलिया, अब बेटी नाग बापजी फूंफड़ा मारे, वेन वे देखो मनक मानवी अपने धोखो दे दीदो, कदी अपना पड़े नाग नागणी कोड़े नी रे। जद नागणी तो फूंफड़ा मारती लिखी वने डचवा ने गी, वणी कई कीधो, चार ही पगा पे तो हे पागा रे पिलंग रा पागा दूध रा कटोरा भरी दीधा, वणी में नमक लाखी दीधो। और ये जो पूरी गैलरी में जटे नाग नागणी आई रा, जटे केर केवड़ो अंतर छांटी दीधा है, मोगरो बिछाई दीधो है। जट नाग बापजी फंफोड़ा मारता लगा आया, अभी तो घेरे ही गया है, खुशबूदार हूँ, नाई चार ही पगा री दूध पीधो, खुशबू गया, अन वा हुती हुती कई कही रही है, तो जीवो मारा खांडिया बांडिया वीर, पेरो मारा डकणी रा चीर, डकणी रा चीर, फाट फूट पड़िया, जीवो मारा शेष नाग नागणी। तो नाग बापजी कई कियो, देख, कन्ने डचेगा तू, अन कन्या ने डचे, बेटी ने डचेगा, तो जमाई रांडियो वेगा, अन जमाई ने नचे देखेगा, बेटी रांडी आवेगा, अन अपने हव लागेगा कोई नी, अन भाणे देवरी ने डचेगा, भाणे देवरी भा कणक अपने लागी जागा, दोष लागेगा। जट नाग नागणी तो वणा ने देखी, वा दुआ करी रही है, हुणीन परा गया है। जट कियो है, जटू है, दन उगीन देखे कई तो नाग नागणी आया है। जट वडू नाग बापजी उन्हें अपना में गया कि जा तू आज सावण सुद रो व्रत रहेगा, जने नाग बापजी अमर सुहाग देगा। यो थारे भाणेज रो, पति रो, थारो सुहाग अमर रहेगा, भाणे देवरी जीवतो रहेगा, जो व्रत रहेगा, जो केर केवड़ो विचारजो, रुई री माला वणावजो, चढ़ावजो। आ जो वणी नाग बापजी, शेष नाग बापजी, वणी कन्या ने, ने माड़ी ने, कुमान्यती ने टूटिया है, जैसा सक्कर जान ने टूटजो, वणे आवे तो माने ही टूटजो। या नाग बापजी री बात है, अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे।